अपना गुरु महेश्वर सहित के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। आदि शक्ति माता रानी की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। कार्तिक गणेश भगवान के मैं चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। धरती पर बैठी हूँ, मेरा धरती मैया की चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। जितना तमाम भाई बहनी हैं जिनको चरणों में नमन करती हूँ, मेरा नमन का स्वीकार कीजिए। सुनु गुरु भाई बहना, एगो हलखिन राजा और रानी हलथिन। त राजा रानी हलखिन गुरु भाई बहना, त हुनका दू गो लड़की हलखान और दू गो लड़का हलखान। एक लड़की के नाम हलखान अमासिया आ एगो के पूर्णिमा। त पूर्णिमा हलखन ना जे बहुत महादेव के पूजा कर हलखान, गौ माता के भोजन करावा हलखान, खिलावा हलखान, धोवा हलखान, गोबर ठोका हलखान, घर के भी उ काम कर हलखान पूर्णिमा। और हुनका अपन भाभी जोरे खाना बनावा हलखान, तब भाभी जोरे खाना मिलजुल के बनावा हलखान, सब्जी काट देखान, आटा सान देखान भाभी के पान, भतीजा भतीजी के गोदी ले ले रखान, कपड़ा लत्ता फीचते रखन, भाभी के अपन बहुत सहारा दे हलखन पूर्णिमा हलखन जे। अमासिया हलखन जे कहा हलखन, ए भाभी कपड़ा धो दिहा और कपड़ा में बढ़िया से आयरन कर दिहा, हम जाहियो सहेली जोरे खेले। कहनो कखन ए भाभी बढ़िया भोजन बना के रखा, नाश्ता बना के रखा, चाय दा, हम सहेली जोरे अबो, जैसी हमरा खेल के अबो जैसी तू हमरा के हाथ में सब कुछ पकड़ा दिहा। उ सुकुमार हलखिन अमासिया, बहुत उ अमासिया हलखन गुरु भाई बहना जे बहुत सुकुबार हलखिन, सुकुबार हलखन गुरु भाई बहना। पूर्णिमा हलखन जे अपन भाभी के साथ में आगे पाछे लगल रखन। तब राजा रानी के बहुत मन छोटा रहे उ बेटी के देख के, पूर्णिमा के देख के कि बहुत काम करते रहा है, एकरा ना देखे ला हम ना चाही गुस्सा बढ़ जाए, हमरा के पास में दाई लौड़ी खड़ते रहे है, आ ई तो कभी गाय के खिलावे, दिन भर महादेव के पूजा करते रहे है, तोरा रुक महादेव के पूजा करते रहा, हाँ तोरा देखा कि महादेव तोरा कौन चीज दे हखुन, हम तोरा ऐसा घर में बियाह कर देबो कि तू झाँकते रहिया, महादेव जी तोरा की दे हखुन, शिव गुरु तोरा के का दे हखुन, तू शिव चर्चा में राजा के बेटी होके बुलल चना, अब मंदिर में जहाँ पूजा करे रोज दिन कितना अच्छा हमारा मासिया बेटी है कि सहेली के साथ खेले है, टाइम पर अपन भाभी से खाना मांग ले है, चाय नाश्ता मांग ले, कपड़ा धोला ले है, किरिच मरवा ले है अपना कपड़ा में भाभी से, आई अपन भाभी के आगे पाछे लगल रहा हके। और हुनका कम्मा करखन गुरु भाई बहना जे बहुत हुनकर भाभी भैया बहुत मानखन पूर्णिमा के, बहुत मानखन, बहुत ज्यादा मानखन, भोजाई नियन नहीं मानखन, वो मानखन ना कि खूब पूरा मानखन, बेटी के तरह मान करखन। लेकिन माई के तो ऐसा होना नहीं चाहिए कि पूजा पाठ करे गुरु भाई बहना तो उसको दबाव देना चाहिए, नहीं देना चाहिए। लेकिन रानी बड़ी दबाव दे हलखन, शिव गुरु के चर्चा में जालखन ता, मंदिर में पूजा करे जहलखन ता, का होलन कि राजा साहेब के धीरे धीरे बेटी जवान हो गल खान, त कुल प्रजा लोग कहे लगल खान कि आई राजा साहेब तोहरा के बेटिया जवान हो गलो हा त शादी उदी ना करबू। त राजा साहेब कहलखन हाँ तब करबी ना। ता रानी से जाके बोललखन गुरु भाई बहना, रानी अब तो शादी करे जुकुर हो गल बेटी। तब रानी कहलखन कि सुना जी, ई पूर्णिमा के ऐसन घर शादी करिया, ऐसन घर करिया कि गरीब घर कर दिया, ई काम करेला सगरो चला है, आगे पाछे अपन भाभी के लटकल चला है, गौ माता की खिलावा है, गोबर ठोका है, ई महादेव के पूजा करा है, रोज दिन मंदिर जा है, जाने से शिव चर्चा के आवाज सुना है, जने चल जा है, तो गरीब घर कर दो, देखू कि महादेव क्या दे हखिन एकरा। राजा साहेब रानी के बात सुन के चल गलखान बर ढूढ़े लगी, जैते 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 बड़ी दूर गेलखन बड़ी दूर गुरु भाई बहना ता एक गांव में गेलखान, त गरीब तो खोजिन ला चला हलखान, त गरीब मिलल खान, आ गरीबा राजवा ही जाए लगी तो बेचैने न रहा है कि राजा के घर में बियाह होला, हमरा और में सटे के औकात हलाय जे न लगा हलाय, कि हमर बेटवा से बियाह करते हली राजा साहेब, जे ना कर लेम कि सब कोई केना लगा है। लेकिन गरीब घर में राजा साहेब गेलखन, कहलखन कि हम संबंध जोड़े लगी अली है जे बेटा के शादी करा हा। गरीब आदमी हलखन गुरु भाई बहना, जे कहलखन हाँ राजा साहेब बियाह करम बेटा के नाता। दोनों के शादी तय हो गेल, कुटुम्ब दोनों जुट गेलखन तो दोनों के शादी गुरु भाई बहना तय हो गेल। राजा साहेब तो अपन घर एलखन, रानी से बोल ललखन, रानी गरीब घर कहला ना तो गरीबे घर हम खोज के पूर्णिमा लगी हम अली है। तब गुरु भाई बहना कहलखन कि सुना ना पूर्णिमा ला बार ढूंढ लेला ना। तो राजा घर में जैसे हम राजा ही जैसी राजा घर में अमासिया के खोजा गन बार बार ढूंढा। तब राजा साहेब जैते जैते वही गांव में एक राजा साहेब हलखन, पूर्णिमा के बार ढूंढलखन हल ना, वही गांव में एगो राजा साहेब हलखन। राजा साहेब के बेटा से शादी अमासिया के से हो गेल सेट, दोनों के बात ठीक हो गेल, पक्का हो गेल, दोनों पुनिया अमासिया के एके गांव में शादी हो गेल। तो अयलखन तब बोललखन कि सुना रानी अमासिया के बियाह वही गांव में एक राजा साहेब हखून जिनकर बेटा से शादी पक्का कर ले लिया है। कहलखन कि ए राजा साहेब तब तो ठीक काम कैला, चट मड़वा पट बियाह हो जीतो, एके साग भात में दोनों बेटी के निमाह जीवा, दिन बैठाला जा दोनों के एके दिन। राजा साहेब जाके दोनों बेटी के एके दिन दिन बैठा दिलखन, दिन बैठा के गुरु भाई बहना शादी कर दिलखन। राजा के बराती राजा नियन एलखन, बेचारा गरीब के गरीब नियन एलखन। राजा साहेब अमासिया के बड़ा दिलखन धन दौलत, बहुत चीज दे दिलखन, लाद खेत दिलखन, सोना चांदी हीरा मोती बहुत दिलखन। अब पूर्णिमा बेचारी के देह में खाली पहना के विदा कर दिलखन। अब दोनों बेटी विदा कर दिल हो गलखन, दोनों बेटी विदा हो गलखन गुरु भाई बहना। तो एगो राजा हखन एगो गरीब हखन। तब दोनों बसते बसते बड़ी दिन बसलखन, बाल बच्चा हो गलखन दोनों के। तब कहलखन ना अमासिया एक दिन दिन धैलखन कि हम जरी शिव चर्चा करम। तो सगरो टोला पड़ोसा में सब ही नौता दे दिलखन कि सुना ना हम शिव चर्चा करबो, हमरा ही अहिया ना। सब गुरु बहना टोला वाली जाए लगलखन, कहलखन कि पूर्णिमा हलखन दोहारी पर अपन बैठल। त कुल कहलखन कुल गुरु बहनन की तू बैठल हा, तोहरा के बहिन शिव चर्चा करल कर हको, चला ना शिव चर्चा में। त पूर्णिमा बोला हखान कि आय गुरु बहिन हम कैसे जाइए, हमरा के बहिन कहबे निकला खा कि शिव चर्चा करही, त कैसे जाऊं। तब कहलखन कि कुले गुरु बहिना कहलखन कि सुना ना मत तोहरा के बहिनी कहलखन शिव चर्चा में जाए लगी, शिव चर्चा में कहा है ता ना जाए, जितना दूर आवाज जाए गुरु बहिना, जितना दूर सुन के बाद शिव चर्चा में चल जाए, जहाँ चला ना। सबके बात मान के पूर्णिमा सब जोरे चल गलखन गुरु बहिना शिव चर्चा में बहिन ही। अब तो अमासिया देखलखन पूर्णिमा के ना तो गुस्सा आ गल, बहुत भारी गुस्सा, तोहरा के नौता न दिलियो आ तू नौता में चले नगर नौतले जे कहा खन। तब ई बेचारी कहलखन कि ए बहिन हम नहीं आवाली, कुल गुरु बहिना ले ले चालिल खून। तब कहखन कि अच्छा आइने है ने तो ठीक हौ, तू साले बले बैठल रहिए, इधर उधर मत तकिए, सामने एकदम बैठल रहिए, शिव चर्चा बा करी जे जा वो जे बैठल रहा, हमार धनमा लेके तू चल जइमा जे कहा खन। त पूर्णिमा बेचारी हाथ जोड़ के महादेव से कहा खान, आ शिव गुरु हमरा के पर कहना तू दया करबा महादेव, तोहर इतना पूजा करहियो आ तैयो हमरा बहिन से ताना सुनावल करा महादेव, कौन गलत काम करी महादेव, तोहर पूजा करिए, गौ माता के भोजन कराबी, गोबर गौठा करही, अपन भाभी के आगे पाछे लगल रही कि भाभी के हमार सहारा हो जिथान, तो कौन गलती करी महादेव, हमरा पर कहना तू दया करबा महादेव। बेचारी पूर्णिमा भीतरी से खूब अफाड़ अफाड़ के गुरु बहिना रोवे लगल खान, बहुत रो खान, रोते रोते 3 घंटा के शिव चर्चा अली गुरु बहिना। शिव चर्चा करते करते शिव चर्चा हो गलन तो हुनकर बहिन सबके प्रसादी देलखन आ उ पूर्णिमा के ना देलखन। कहलखन तोहरा के बोलैलिए जे तोरा प्रसादी देबो, तोहरा के हम प्रसादी ना देबो, जे जा तू। बहिन के अपन भगा देलखन, जो भाग, तोहरा के हम प्रसादी ना देबो। उ बेचारी तो कुछ ना बोललखन गुरु बहिना। कुल गुरु बहिना जोरे आवे लगलखन। उ बोललखन सब गुरु बहिना कि सुना ना, काहे ला तू रो जाहा का, तोहरा के इतना इतना सब प्रसादी दे देबो तो तोर बउआ के प्रसादी देवे भर हो जीतो। सब गुरु बहिना थोड़ा थोड़ा सा दूध दाना दे दलखन गुरु बहिना। उ प्रसादी बेचारी लेके चल पड़लखन अपन घरे। घरे जाके बेटा के अपन बाल बच्चा के खिला दलखन आ बेटा के कहलखन बाबुआ हो बढ़िया से रहा ना, हम जरी अपन माई घर जाही। अभी अपन पति जी के कहलखन ए जी सुना ना, बउआ के रखिया ना बढ़िया से, रात भर ला बहुत दिन गेला हो गल माई घर, जरी हम माई घर जरी चल जीबो। ता कहलखन उनकर पति जी तक तोरा के रोकले कहा को, तू चल जा माई घर अपन। उ बेचारी कहिए दलखन, बेटा के कह दलखन, अपन पति के कह दलखन आ कह के चल पड़लखन अपन नहिरा। तो जैते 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 कुछ दूर गेलखन ना तो एक चबूतरा हले गुरु बहिना। उ चबूतरा पर एक बूढ़ी मम्मा बैठल हलखन, बूढ़ी के भेष धर के तुलसी माता। कहा खन ए बेटी कौन है बेटी, जरी सुनमा एगो बात बेटी। हाँ मामा की बात हो मामा, हम पूर्णिमा ही हो मामा, हम नाहिरा जरी जा रहा लिया है, माई घर जरी चल जेबी, जरी बड़ी दिन गेला हो गए है। ए बेटी देखी ना तुलसी जी निखार गेलखिन हा, जरी नीप देमही बेटी। तब कहा खन पूर्णिमा आय मामा लावा ना मामा नीप देबाय, तुलसी जी के पानी दे देबाय, पटा देबाय। पूर्णिमा बेचारी का कलखन गुरु बहिना की तुलसी जी तर नीप देलखन गोरकी मट्टी से आ तुलसी जी में पानी दे के जड़ में कहलखन कि नीप दिलियो मामा, तुलसी जी के भी पानी दे दिलियो, अच्छा काम कहना बेटी। कुल तुलसी जी निखरल हलखन। उतना करके गुरु बहिना चल पड़ल खान। फिन बढ़ते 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 आगे दूर गेल खान। तब के मिलल खान शंकर जी के मूर्ति, शंकर जी के मंदिर हलखान। शंकर जी के मंदिर हलखान ता 100 साल के बूढ़ा बन के बड़का बड़का गो नाखून, पकल पकल डाढ़ा झोटा। फिन हकावखन बेटी कौन है बेटी, जरी मंदिलिया जरी बाढ़ सोड़ देवा बेटी। हाँ बाबा की बात हो बाबा। ए बेटी मंदिलिया में कुल पूजा कर के बेटी गेन्हा दिल के है, जरी बेटी धो पोछ देम ही बेटी। आय बाबा ता हम महादेव के की तो छोड़ देबे। उ बेचारी झोल उल झाड़ दिलखान, महादेव जी के मंदिर में धो दिलखान, अब जल ढार दिलखान, बेल के पेड़ रहे पत्ता तोड़ के चढ़ा दिलखान, फूल चढ़ा दिलखान। आ फिन चललखान भोला बाबा के मंदिर तर से फिन चललखान। चलते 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 दुर्गा माई देवी माई के मंदिर रखन, माता के मंदिर रहे जे फिन चलते चलते बूढ़ी के भेष धैले माता बैठल मंदिर तर। ए बेटी कौन है बेटी, जरी आओ बेटी। फिन गेलखन हा पूर्णिमा। हाँ मामा का बात हो मामा। ए बेटी देखी ना बेटी मंदिलिया पूज के चल गेलो हा, मंदिलिया कुल्हे गेन्हाल नियन कर दिलका बेटी, ता जरी पोछ पाछ देवा बेटी। आय मामा हम मंदिलवा के सब कुछ कर देबी मामा। मंदिर के झोल झाड़ के धो धा दिलखान। आ माता के 16 सिंगार धैल हलखान, जे 16 सिंगार और हुल के फूल चढ़ा दिलखान, सब कुछ कर दिलखान। ता कहलखान कि जा हियो मामा। हाँ बेटी जा नहराता जा। फिन चललखान, चलते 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 बड़ी दूर गेलखान त गंगा जी मिललखान। गंगो माता बैठल रखन अपन किनार पर बूढ़ी के भेष धर के। ए बेटी कौन है बेटी, आओ बेटी। तब कहखन हाँ मामा की कहा मामा, हमें ही पूर्णिमा मामा नहिरा जाही, माई घर अपन चल जाही। जरी जारी बेटी घाटिया जरी पुनिया हाली बेटी। ता कुल पुनिया पर नार लोग नहाइल के न बेटी घाटिया पर, जे कुल घाटिया पर नहा के अज्ञान हाँ दिल के घाटिया बेटी जरी साफ सफाई कर देबू बेटी। आय मामा ता घाटिया के हम साफ सुथर कर देबो मामा। ऊ बेचारी गुरु भाई बहिना बाढ़ सोढ़ के सब एक बगल कर देलखन आ साफ सफाई कर देलखन। तब हुनका लका अयलखन गुरु भाई बहिना फूल के नाय बन के, फूल के नाय बन के अयलखन। ओही नाय पर कहलखन बूढ़ी मामा, ए बेटी चढ़ के चल जो नैया पर बेटी। हाँ मामा चल जीबी की माई घर जा रहा है। उ नाय पर चढ़ के गुरु भाई बहिना उपार हो गेलखन। उपार होके चल पड़लखन, नहरा ऊपर होके उतार गेलखन। जैते जैते अपन माई घर गेलखन। भोजाई दोहारी पर हुनकर देखलखन ना, जे कहा खाना कि बाट गोड़ लग के कहा खाना, आय सोना ना नाना जी का कैला हा, इतना दिन पर अला हा, बड़ दिन कर देला नहरा बा इतना दिन पर, अब नहीं अबा जा जल्दी जल्दी तो हम तोहरे के घर हम चल जीबो। जे कहलखन कितना के हमरा तू देह में आराम दे हला, हमार आगे पाछे लगल रहा हला, आटा सान देला, सब्जी काट दे हला, हमर बबुअन के सार सफाई कर दे हला, कपड़ा लत्ता खींच दे हला, गोदी ले ले हला, सजा धजा दे हला हमर बबुअन के, कितना अच्छा काम कैला अइला जे। त कि ना भाभी ई बात ना है के अबी भाभी, जे कहा खन पूर्णिमा अबी की। बेचारी के गोड़ धोलखन भोजाई हुनकर थारी में पानी लेके आ धोला उला के बाद भोजन करेलखन। भोजन करेलखन त फिन हुनकर भोजाई भोजन बनबे गेलखन गुरु भाई बहना। फिन बेचारी भोजाई के आगे पछे हो गेलखन, काम करे लगी। रात भर में भोजाई के जे काम हाले जे सारा काम भाभी के अपन कर लेलखन आ कहलखन कि ए भाभी अब तोहरा के तो बड़ी काम कर देलियो, अब बिहने पहरा हो गेली भाभी, सारा काम तोहर के कर देलियो, हम अब चल जीबो भाभी। तब हुनकर भाभी कहखन हाँ चल जइहा, तोहर बाबू के छोड़ के अइला हा, लेके अइताल त रहबो करता हल। तब हुनकर भाभी गुरु भाई बहिना निकाल के एगो साड़ी देलखन कि ला पेन्ह ला, आया झोला में खाए पिए वाला सामान दे देलखन, सोना चांदी दे देलखन, थोड़ा हीरा मोती दे देलखन, पैसा दे देलखन, कुछ चावल दे देलखन, कुछ गेहूँ दे देलखन, कुछ बूट दे देलखन, झोला भर झोला बड़का गो भर देलखन। आ भर के कहलखन कि जा अइहा जल्दी जल्दी अइहा, ई ना कि तू अइहा बड़ी दिन दिन पर, ना भाभी बात ना सोचा कि बड़ी दिन पर अइते, हम चलेब। जाय लगलखन अपन भाभी के घर से निकल गेलखन गुरु भाई बहिना। निकललखन ता जा रहलखन हा ता पार होलखन गंगा जी के ऊ पटी ता गंगा माई कहा खान बूढ़ी के भेषवा धैलखन ता, ए पूर्णिमा कहाँ जा रहा ना हमरा से मुँह फेर के, अरे एगो झोला तोहरा के दे हियो, तू झोला लेके जाओ ऐसी जे में। तब कहा खान कि आय मामा हमार भाभी दे देलखुन एक झोला, एहो लेल जो। अच्छा मामा देबे करा त लावा लेल जाही, इतना घाट साफ कैना हन पूर्णिमा, आ तू जिमा ऐसी ही एक झोला लेके जो, लेकिन पूर्णिमा के जो राही में मत खोलिया, जब खोलिया जब अपन अगना में खोलिया। अच्छे मामा हम खोलबो अगनमे में। फिर चलल खान चलते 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 दुर्गा माई के मंदिर एलखान। तब जा रहल खान हल ता दुर्गा माई बूढ़ी के भेष में फिर कहा खान, ए पूर्णिमा अरे मुँह फेर के हमरा से कहेला जा रहा, हमरा से मुँह फेर के कहेला जा रहा पूर्णिमा जे, अरे मंदिर साफ सुथर के ना तो तोहरा के मजदूरी देलियो हाल, लेल जो मजदूरी अपन। तब कहा खान आय मामा हमरा दू गो हाथे हाको आ दोनों हाथ में तो झोला हाको मामा, काला ले जियो। तब कहा खान नहीं एहो झोला लेके जो। ता अच्छे मामा ठीक हको दे हका तो हम लेल जाही। हुनकर माई घर मिलल हल साड़ी, लाल साड़ी जे पहनले हल खान आ पुरानका साड़ी बा झोला में ले ले हल खान, जे साड़ी के चार ताकार के कुल झोला के ओरा में तीन झोला बांध लेल खान आ मोटरी बना के चलते रहल खान। चलते रहल खान ता फिर महादेव के मंदिर मिलल खान, ता मिलल खान ता महादेव बूढ़ा के भेष तो धैली हल खान। कहलखन कि ए पूर्णिमा कहाँ जा रहा मुँह फेर के हमरा से, देख तो भला मंदिर के साफ सफाई कर देना हा, आ मुँह फेर के कहाँ जा रहा ना पूर्णिमा। आय बाबा हम मैंने कहाँ मुँह में फेरा ली बाबा, नहीं जा रहा लिया मुँह में फेर के, लेल जो ई झोला तू। तब हो गल खन चार झोला। फिर साड़ी में बन्हल खान, फिर चलते रहल खान। चलते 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 तुलसी माता तर गेल खान। तो तुलसी माता तर गेल खान ओजा परी, तो जाही रहल खान बढ़ते, तुलसियो माता हा कैल खान बूढ़ी के भेसवा में, ए पूर्णिमा, अरे तू सार सफाई कायना हा न जा नीप देनियन तुलसी माता के, त मजदूरी तोर बाकी हव ना। ता एक झोला ओहो दे दल खान, एक झोला दे दल खान। तो फिर बांध के अब चल गल खान। चलते चलते अपन घर गेल, पहुँच गेल खान। पूर्णिमा गेल खान ता मोटरी धैल खान, आ सबसे पहले झोला उ अपन भाभी वाला निकलल खान। त भाभी वाला में सोना चांदी आ खाए वाला सामान रहे। झोला खोल के बाल बच्चा के पति के दे दलखन खाए ला। त सब धार दलखन उ झोला। फिर गंगा माता वाला झोलवा खोला खान, त सोना चांदी हीरा मोती पैसा भरल है झोला में। फिर माता वाला खोलल खान, दुर्गा माता वाला झोलवा, त हुनका में खाली सोलहो सिंगार भरल है, भर झोला सिंगार। ओहो झोला खोल के देख ललखन। फिर महादेव वाला झोलवा देखा खन खोल के, तो ओकरा में सोना चांदी हीरा मोती भभूति हाके। फिर खोला खन तुलसी माता वाला झोलवा, ता झोलवा खोल के देखा खान, तो सोना चांदी हीरा मोती पैसा भर झोला भरले है। तब पूर्णिमा का कहा खान कि इतना तो हमरा के धान हो गेल, अब ई धान बेच के घर बना लही, घर बना के एक दिन के शिव चर्चा के दिन धर ले। उ का कहलखन कि सारा सामान घर में ला के भर लेलखन, आ एक दिन शिव चर्चा के दिन धर लेलखन पूर्णिमा। आ दिन में धर के शिव चर्चा के सगरो नौता दे देलखन। आ अमासिया बहिनी भी गेलखन, कहलखन ए बहिन हम तो शिव चर्चा कर रही हो, आई हा, ई ना कि तू नहीं आई हा, तू आई हा। तू तो शिव चर्चा कैलाल तो हमरा भगा दिल, लेकिन हम भगैबो ना, तोहरा के हम इज्जत से नौता देवे एलियो, बोलबे एलियो, आई हा। कहलखन कि जा हम अबो। अब शिव चर्चा होबे लगल गुरु भाई बहना, तो सब कोई गेल पूर्णिमा के घर। अमासिया गेल तो ऊपर नीचे ताका है ओका, पूर्णिमा के घर तो धान दौलत से भरल है, धान दौलत से भरल हके। उ सोचे कि गरीब हले, हम अब टूटी फूटी हो गनु, हमू राजा हनु, राजा के बेटी हनु, राजा के पुतहु, राजा के बे जन्नी हो गनु, तो हमरा के धान दौलत कमल जाहे। हम पूछे शिव चर्चावा हो जीती कहाँ से धान लैलके गरीब हली। शिव चर्चा हो गेल गुरु भाई बहना, ता पूछा खन अपना बहिन से, ए बहिन कैसे करके तू धान बना लेला। ता पूर्णिमा कहा खान, ए बहिन हमरा के धान तोहरा ही शिव चर्चा में गेली हो, कितना लुल्लू दुथू करके हमरा भगैला। हम चल गली माई घर, माई घर गेनू तो मंदिर में गलल खान एगो तुलसी माता के, तो वहाँ पर नीप पोत के जल बूढ़ी मामा बैठल खान, ता ढार ढूर के गेली। फिर भोला बाबा के मंदिर हलखान, तो वहाँ पर मंदिर बोललखन बाबा 100 साल के एगो हलखन जे बोललखन कि जरी नीप धो दे में बेटी, मंदिर गेन्हा देलक कुल नर लोग पूज के शिष्या साहब जे धो पोछ देमी। तो हाँ बाबा हुनको कर दिलिए। माता के चलते चलते दुर्गा माता काली माता सब माता के मंदिर हलखन हो जा पर देवी माता जे उनको मंदिलिया में एगो बूढ़ी मामा हलखन जे कहलखन के बेटी जे जरी नीप धो दे में, तो हुनको नीप धो देलिए। फिर हम गंगा किनार गेली तो एगो बूढ़ी मामा हलखान, ओहो कहलखान एम बेटी कौन है बेटी, हुनको अथी घाट के साफ सुथर कर दिलिए। अब भौजाई घर गेनू ना, एक झोला भौजाई भाभी हलखुन जे भाभी दे देलखुन सोना चांदी हीरा मोती आ खाए ला बबुन के हमार पुआ पकवान सारा चीज दे देलखान। एक एक झोला अते अते में सब दे देलखान। गंगो किनारे कहलखान कि मुँह फेर के जा रहना हाँ पूर्णिमा लेके जो, ओहो एक झोला देलखान। फिर माता भी दे देलखन, दुर्गा माता देवी माता हलखन कुल बहिन जे दे देलखन। फिर महादेव के मंदिर तरैनू तो ओहे बात बोलखन मुँह फेर के जा रहनी पूर्णिमा, ओहो एक झोला देलखुन। और ओहो कहलखन कि तुलसी माता तरैनू ता ओहो एक झोला देलखन कि कहाँ जाइया पुनिया जे मुँह फेर के जा रहना पुनिया पूर्णिमा जे तोहरा के हम देबौ झोला एगो लेके जो। कुल्ले वहां से भाभी से अइते अइते 5 झोला हो गली। वही से सारा संपत्ति हम बना लेली, घर दुआर कोठा अटारी। यहाँ पर सब कुछ के शिव चर्चा के दिन वही ला धैलिए। त उ का कहन, ए बहिन हमरो के लिलुई है, वो औसी करम त हमहू जाम त हमरो तो झोले झोले मिलत 5 झोला। कहलखिन हम तोहरा के ना लुली अबो आ तोहरा के हम प्रसादियो देबो। ई बेचारी तो प्रसादी अपन बहिन के दे देलखन आ ई गेलखन अमासिया अपन घरे आ जाके प्रसादिया खिला देलखन बेटा बेटी के अपन पति के। ए जी सुना ना, हमें जेबो माई घर जरी, हमर बहिन गेल हा माई घर त बड़ी धनगर दौलत कर गरीब न हलै आ जे धन दौलत से भर गेली। अब लगा को राजा साहेब के बेटी वही हो, ओहे राजा साहेब के पुतहू है, ओहे राजा साहेब के लगा औरत है, जैसन लगे ओकर घर में एक चीज के कमी ना है। कहलखिन जा जैते तोहरा के माना हो तू जा। उ गेलखन, जाय लगलखन त तुलसी माता मिलबे केलखन। कहखिन ए बेटी कौन है बेटी, जे आओ बेटी। गेला मसिया, काय बात मामा? ए बेटी ई देखू न चबूतरा निखर गेला तुलसी माता तर, जरी नीप दहो बेटी। तब का कहा खाना मसिया, ए बुढ़िया तोहरा के नजर में झलकाई आओ ई मट्टी छट्टी हिटे वाला। अरे हम राजा साहेब के बेटी ही आए, राजा साहेब के पुतहू ही आए, राजा साहेब के औरत ही, नजर में बुझा हाव तोरा। नहीं निपलखन, फिर टेढ़िया के चल पड़लखन आगे, चल पड़लखन गुरु भाई बहन। त महादेव जी के मंदिर मिललखन, वहों 100 साल के बूढ़ा बड़का बड़का गो नाखून डढ़ा पक्काल। कहा खन ए बेटी कौन है बेटी, जरी मंदिलबा हमार धो पोछ देवा बेटी। हाँ बाबा की हो, जरी मंदिलबा धो पोछ दे बेटी। हम अमासिया ही बाबा, जरी धो पोछ दे बेटी। ए बाबा हम 5000 के लुगा पहन ली और तोरा नजर में झलका को कि धोबे पोछे वाली है। हमार घर में दाई लौड़ी खट्टा है, हम ई सबन काम ना करहियो। तब फिर आगे बढ़ल खन, आगे बढ़ गल खन ता माता के मंदिर मिलल खन, काली माता देवी माता दुर्गा माता हलखन जे मंदिर हलखन। जे पूछलखन कि ए बेटी सुना ना, तू जरी मंदिरिया धो धाता बेटी, कौन है बेटी। गेला मसिया, का बात है मामा? बुढ़िया के भेष में राखन माता, बेटी जरी मंदिरिया धो पोछ दही बेटी। जारी कुल नार लोग कुल कैल के हा शिष्यन सभे जे यहाँ पर कुल्हे गेन हाँ दिल के हा, जरी धो पोछ दे बेटी। ए बूढ़ी मामा तोरा मालूम दे आँख में कि 5000 के लुगा पहन के आज धोना पछना करता, बुझाओ तोहरा के नहीं केलखन गुरु भाई बहना। फिर जैते जैते गंग किनारी पहुँचलखन, तब गंग किनारी पहुँचलखन ता गंगा जी तार बैठल हखन एगो बूढ़ी मामा। ए बेटी कौन है बेटी, जरी बेटी जरी घटिया साफ कर दे बेटी, कुल अल पुनिया हली बेटी, आजे कुल नहा उहा के घटिया के गेन्हा के चल गेले हा। माघी पूर्णिमा हली बेटी, जे कुल नहा के गेन्हा के चल गेलो हा, जरी सार सफाई कर दे बेटी। ए बुढ़िया अरे 5000 के लुगा पहन के लिए तोरा बुझा हाव कि घाट साफ करे ले हा, नहीं हमरा से सबन हो तो बुढ़ी जे कहा खन। आब ओरा लाइलखन का चीज के नाय गुरु भाई बहना, कांटा के नाय बन के, कांटा के नाय पर गड़ते गुड़ते पहुँचल खन। उ पहुँच गेलखन गड़ते गुड़ते अपन माई घर। दोहारी पर भोजाई देखा खन ता माथा ठोका खन कि हाय हो रामा ई चलेली काहेला, अरे रा तो राजा घर बियाहिए देलिए हल, त राजवा घर से अली काहेला, का पार फोड़े लगल अपन भोजैया देख के, ई काहेला यार। ओहरा के कोई इज्जत पचिस्ता नहीं कहलखन, खाली कहलखन खाला अमसिया खिला पिला दिलखन। आ कहलखन ना बीने परा होलखन त कि हम जाई भाभी, त जा आई भाभी, त पूर्णिमा के दिलुआ तू एक झोला भाभी, अरे त तू सुखबार ना हा, सुखबार ले जीवा झोला, तोहरा के झोला जा भेजा देबो। अब चल पड़ल खान, जैते जैते गंगा माई तर गेलखन। बूढ़ी मामा जा बैठले रखन जे कहा खान, ए मामा हमर बहिन गेले हल ना, एक झोला जा परी गंग किनारिया में मिलले हल। तब कहलखन कि ए बेटी तू सुकुबार ना हा बेटी, जा तोर घरे चल जीतो। फिर माता के मंदिर तर गेल खान, मातो तर बैठल रखन जे कहा खान कि ए मामा सुना ना, हमार बहिन आलल त एक झोला मिलल हल, हमरा के झोला ना मिलत। ए बेटी तू बड़ी सुखबार ना हा बेटी, जा तोहरा के घरे चल जीतो नौकर चौकर दिया। फिर आगे बढ़लखन, जैते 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 महादेव के मंदिर हलखान, वहाँ पर बाबा बैठले हलखान। कहलखन कि ए बाबा सुना, हमर बहिन जा हले ता एक झोला मिलल हल। ता शिव गुरु बोला हखन बूढ़ा के भेसे पर तो हाखन, ए अमसिया तू सुकुबार ना हा, तोहरा के घरे चल जीतो नौकर चौकर दिया। अच्छा बाबा। फिर जैते रहलखन, जैते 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 तुलसी माता तर गेलखान। बूढ़ी मामा बैठले हखन ता कहा हखन कि ए मामा हमर बहिन आल हल ता यहाँ पर एक झोला मिलल हल। ए अमसिया तू तो सुकुबार ना हा, तू जा तोहरा के नौकर चौकर धारे तो तोहरा से झोला जैतो, तोहरा से झोला ना जीतो। गुरु भाई बहिना चल गेलखान हाँ मसिया ता अगना में बैठा खान, तागा खोला खान अपन भाभी वाला झोला, तोरा में आईटा खपड़ा भरल है। फिर गंगा माता के देखा खान झोला खोल के तब आलू खाली भरल है। माता के खोला खान झोला त आईटा खपड़ा से भरल है। शिव गुरु वाला झोलवा खोला खान त आईटा खपड़ा भभूति है खाली। तुलसी माता वाला खोला खान त आईटा खपड़ा खाली भरल है झोला में। वहां पर गुरु भाई बहना खोला खान त कोई झोला 5 झोला में से एको झोला में कुछ ना है। फिर अमासिया गेलहा बहिन के घर, पूर्णिमा के घर गेलहा। ए बहिन सुना ना, हम तो गेलियो यहीं से कुल्हे मिलते गेलखान, लेकिन हमरा कुछ नहीं मिलो। कोई बहुत झोला में भाभी दे दलखुन आईटा खपड़ा, गंगा माई दे दलखान बालू, माता दे दलखान देवी माता दे दलखान आईटा पत्थल है। भोला बाबा तरावा ही तखली राख भभूति है आईटा खपड़ा है। तुलसी जी वाला झोला खोल ही तखली आईटा खपड़ा है, तो हमरा के तो कुछ नहीं मिलल बहिन। तब कहलखन कि कैसे कैसे पूछलखुन तब बतैला। तो ये बहिन बोललखन कि निखरल है के तुलसी माता तर गेनु। तब बोललखन कि ए बेटी नीप देत। हम बोलनु कि ई तो हमर 5000 के लुग्गा पहनले बुझाई मामा तोरा नीपे जुकुर। फिर शिव गुरु के मंदिर तर गेली तो एक बाबा हलखान, तो हुनको कहलखन नीप दे बेटी। तो कहली कि धो दे बेटी। कहली बाबा झलकई आई ऐसान 5000 के साड़ी पहन के अलिया हा, जे झलकई तोरा नीपे धोवे जुकुर। देवी माता दुर्गा माता के मंदिर तर गेली ता औसी बोल देली, कहलखन धोवे धावे तक औसी कह देनु कि बुझा हो तोरा के कि 5000 के साड़ी पहन के अइले जे धोवे पोछे वाला, हमारा घर में तो नौकर चौकर लगल रहा। औसी गंगा किनारे गेली ता औसी बोलली। तब कहलखन आई बहिन, तब ऐसे बोल देला तब माता के सब कुछ करते न जेताल जे कहलखिन जे। और बूढ़ी मामा ना हलखन भेष में सब अपन अपन हलखन माता, गंगा माता अपन भेष में हलखुन, देवी माता दुर्गा माता अपन भेष में हलखुन, बूढ़ा बाबा हलखुन जे शिव गुरु के भेष में हलखुन, तुलसी माता तर बूढ़ी मामा हलखुन जे तुलसी मैया हलखुन। ए बहिन सुना ना, हमरा के बता दा कौची कौची तू करा हा। तब कहलखन पूर्णिमा कि सुना, शिव गुरु के चर्चा करिहा, 3 सूत ज्ञान ले लिहा, हाथ जोड़ के बोलिहा 3 टाइम, शिव गुरु के दया मांगिहा, चर्चा करिहा, नमन करिहा 108 बार, तोहरा के कुछ कमी ना हो तो बहिन। तोहरा के बाबूजी राजा साहेब राजा घर में शादिया कर दलखुन हल, हमरा गरीब घर में कर दलखन हल, चर्चा में बुला हनु पूजा करा हनु जे लगी, लेकिन तूहू करिहा तोहरो के कुछ चीज के कमी किसी चीज के ना हो तो। ओहे अमासिया कहलखन कि ठीक है बहिन, हम जाही, हम अपन घर में सारा चीज ऐसे 3 सूत के पालन हम करते रहबी, दया चर्चा नमन करते रहबी, 108 बार नमः शिवाय के जाप करबी, यही करना है गुरु भाई बहना। तमासिया हलखान राजा साहेब के बेटी के, हम राजा साहेब के बेटी आप पूर्णिमा हलखान जो बेचारी पूरा भक्त हलखान महादेव के, महादेव कितना दया कर दलखिन कि धन दौलत से भर दलखन, झोले झोले दे दलखन, अब किसी चीज के कमी ना हके।